तो आज आली बात केवूं, हातों भाई और हातां री बींदणियां, बे हातों भाई इत्ता देख्या वे तो सांत सभाव रा और हातों अलग अलग आपरो धंधो हंभाळोड़ो। एक खेती बाड़ी रो करे, एक मायत बापा री सेवा करे, एक पंच पंचायती करे, एक घोरना बकरियां चरावे। तो बे हातों इत्ता रिळ मिळ रेवे। तो एक दिन घोरनो काई करे के विने घोरना चरावे जिनो घोरनो चोर ले जावे। चोर ले जावे तो बो किकर जावे लारे लेवण वास्ते, घोरना बच्चा लेवण वास्ते जावे बकरी ने, और किकर बो सामनो करे और किकर पाछो बकरी लेन आवे। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात शुरू करूं। तो वो एक किसान हो। अच्छा, एक किसान हो। एक किसान हो बू, तो बिने देख्या वे तो हात बेटा। हात बेटा। हात ही बवां। हात ही बवां। हात बेटा ने हात बवां बू, तो घर में आगो दिया पाछो पड़े। पाछो पड़े है, आगो। बेमाता कोडू दळे। कोडू दळे। बे तो हगळा घर एक एक घड़ी लाकरी काढे है। काढे। तो बू यूं करता करता काई करे, अलग अलग काम धंधो। हंभाळ लियो। मारा पिताजी बूढ़ा हा। हाँ। कियो रे बेटा, अलग अलग धंधो हंभाळ। हंभाळ लो। तो कियो की कोनी, अलग अलग धंधो हंभाळ लेवां। हाँ सा। कोई घोरना बकरियां चरावे, हाँ। कोई हांडियां चरावे, चरावे है। कोई खेती बाड़ी रो धंधो करे। एक भाई पंच पंचायती करे। ओहो। एन बू बे अलग अलग आपरो धंधो हंभाळेड़ा ने हेंग रिळ मिळ ने रेवे है। रेवे। हाँ। तो बू बो नित रोज बकरियां चरावे नी। हाँ। तो बू बने एक बकरी ने इत्ती पाळे वो। ओहो। देखता ही रेवो। बा नस्ल आली बकरी फूटरी धोळी कूकड़े रो इंडो ही जूं। वाह। बुने बू नित रोज तो भर मुट्ठी, एन, हाँ, चिणा री दाल देवे, ओहो, कणी दाणो देवे। हाँ। एन बू विने कटी वे तो लूंग डाली नाके है। नाके ने विने बकरी ने इत्ती झोटो ही जूं करेड़ी। हाँ, हाँ। तो बू वे नित रोज चरान लावे एवड़। हाँ। एन बारले पाड़े ढाणी ने बढ़िया एकदम बणायोड़ो पड़कोटो। ओहो। तो बू आगे एवड़ो बणावता थाने ठा ईज है, फाया रो। हाँ। हमें जको भींता कढ़ावां, के करां? चौबीतो कढ़ावे। चौबीतो कढ़ावे। हाँ सा। आगे जको पड़कोटो फाया रो ही फाया रो रहतो। रहतो। हाँ सा। वो में बू बांध, हाँ, एन बो नित रोज आपरे पाड़े बढ़िया झूंपड़ी बणायोड़ी। हाँ सा। बुण में हुई जावे। जावे। हाँ। नित रोज बू एक दिन काई करियो, दो चोर निरे। चोर निरे है। दो चोर बुण निरे न कियो रे भला भगवान, बकरियां घणी देखी। एड़ी नी देखी। इत्ती फूटरी धोळी ने इत्ती नस्ल आली बकरी ने ले जावां ने इन्नी ज। ले जावां माखी पीतळे जेड़ी। माखी पीतळे जेड़ी। हाँ सा। बू बाणा दो चोरां आंख्यां रे मांई बा बकरी आई। आएगी है। बू बो तो हुतो लई आपरो निर्भय नींद में। नींद। एना चोर तो घणी करी न कोई थोड़ी करी है। वो तो बकरी खोल, ओहो, जातो रियो है। वो लेन गियो न वो सुबह उठिया न कियो रे बकरियां उचेरां। उचेरां। धके देखे नी एक बकरी कोनी। कोनी सा पाळियोड़ी। कियो रे भला भगवान, म्हारी बकरी गया बणी। ओहो। एन इत्ती फूटरी ने म्हारी बकरी ने लेगो कुण? कुण है लेगो? तो वो पगां पगां हुई खोज काढ लेतो। खोज काढ लेतो। घरां भायां ने कियो रे भाई, के हाँ, हाँ। के आज म्हारी बकरी गम है। गई है। है के अपारी बकरी गम गई। हो। के जणा काई करी भाई, बळदे कन बळ ले आवां। ले आवां। के नी, नी, पाछी लाऊं जणा। पगां खोज लेऊं। मैं तो खोजां खोजां जान होद लाऊं। हाँ हो। के बळदे कनी क्यों गेला, जाई बकरी लारे बळ ले ले आऊं, भगवान री कृपा है तो बळ पया टका घणा ही है। अच्छा। ए तू नेचो कर। ले। के नेचो करूं कोनी, ए बकरियां गोना थे उचेरजो। ओहो। एने मैं तो पगां पगां जाऊं हूँ। जाऊं। अच्छा। तो वो बात कर, हाँ, मोटी गेडी ले हाथ में, ओहो, एने जावे। जावे है। हमें वो जाता जाता पछे वो तो थाने ठा ईज है, वो पागी ज्यूं पागी हो। ओहो, पागी हो। वो बू बे चार चोर। हाँ। दो तो पहला हा बकरियां लेगा जका। ठीक है। एन बू दो बे बता बैठा। बता बैठा। बे बातां करे आपसरी में, चोर चोर मासे ही हुए बू। हाँ। बे बातां करे रे भला भगवान, के हाँ, के बकरी तो घणी फूटरी लेन आयो, दो चोरां ने केवे दो चोर। ओहो। पण इने थारे लारे आ जाला कोई। आ जाला। है के लारे आ जाला गेवाळी होदने नी। हाँ। तो तू काई करी के? काई करी? बे दो चोर केवे दोयां ने। हाँ। तो के यूं करां, कान फाड़ लां। ओहो, बकरी रा। है के बकरी रा कान काट। मुट्ठी कर दो। मुट्ठी कर दो। ओळखी तो नी जाए, काई ली जाए। हाँ, बस ओळखीजे कोनी। ओळखीजे कोनी। हमें वो चारूं बातां करे सलाह, बे तो घणी करी न कोई थोड़ी करी। कान बाढ़ ले। एन कान बाढ़। दिया। हमें कान बाढ़। हाँ। क्यों हमें काई ओळखी? हमें काई ओळखी? तो वो 2-4 दिन पहुंचे लई। जिते तेल रा फवा हवा देवां। एन बकरी ने हावळ कर रे। बो बू पगां पगां सीधो उठे बिन में ढाणी में जातो। चोरां री ढाणी में गियो। एन धके बे चारूं ही बैठा बातां करे। के बे दो चोर बोलिया रे, वो गेवाळियो आय। पण आपां चार हां। धारां कोई। छो आयो, आयो तो पाछो बू जाई। हमें बू बे बैठा चारूं ही बातां करे, बो आपरे दृष्टि लगाई ने कियो रे बकरी तो म्हारी है। तो कियो रे कान कोनी, आ बात काई है? पहला चारां ने छेड़े कोई। वो तो सीधे बे जो चोर चोर बकरियां लायोड़ी घणी भेळी करेड़ी। चोरां रो काई धंधो, ओईज धंधो। हेंग बकरियां में दृष्टि दीवी ने कियो रे, बकरी तो म्हारी दिखे हेंदी लागे। इणा कान कठे गया? तो वो आंख्यां मीच न मन रा कान चेपिया। एन दृष्टि लगाई, बा हो दियोड़ी गेडी, हिचकी रेटे दियोड़ी। एने सीधी बिन बकरी ने ओळख। बकरी ओळखी न जान बकरी धन ने देखता थाने ठा ई, धन हगळो हमजे। धन धणी ने देखे। के बोली? के बे चार चोर बे बोलिया, के काई बळे इने? टंटेर करे है मी मी। के काई कियो बो गेवाळ? कियो मी मी, मने जाणे आ बकरी। मने ओळखे। म्हारी बकरी है। के उणियारा उणियारा देश भरिया। थारी बकरी कठूं? के नी नी, आ बकरी म्हारी है। वो तो बू खोलण लागो, एने चारूं आडा फिर। के बकरी कठे ले जावे? बू बो देख्यो वे तो दूधा रो धायोड़ो। बो काई कियो? के थे 10 आवो नी, जित्ती धारूं कोनी, माल म्हारो तो मैं ईज ले जाऊं। एक एक नेड़ा आएगा नी, बे तो खुला आता हा। थाने फिंदी फिंदी थारी बिकेर दूंला। इतारी चोरियां करी नी, तो लारे आवण आळा कोनी आ। अठे बंदो छोड़ण आळो है कोनी। बकरी लेन जाऊं। ए नेड़ो आएगो तो एक हजार मार। एन परी तू जान फरियाद कर दे गाम में। एन पूरा गांव ने लिए मैं धारूं कोनी हूँ। एड़ा तो भाटा आवेला बटीड़। एन गेडी फेरणो हरू हुयो नी। यूं चारूं मेर के। चारूं मेर गेडी फेरी नी तो एक ही नेड़ा आवोला कोनी। तो चार चोर जाणे रे काट आड़ू है। एन गांव रा ठा पड़ी तो कई चोरियां करे। धूड़ फेंको एन बकरी लारे। तो बू बो तो आपरे ले बकरी ने अड़ने काई करे के बू राजा साहब री कचेड़ी जुड़ेड़ी। राजा साहब रे बू मन में एड़ी के रे तीन सवाल पूछूं दुनिया ने, जणा जक। अड़ने बू बो बकरी लेन आवे। अड़ने बे राजा साहब है गांव में ढिंढोरो पिटाई दियो के जितो कितो शहर रो लोग वो नी, जको अठे आय मारे रावळा में आ जावो और तीन बात रा जवाब पूछूं। तीन बात रो जवाब दे दे, जिने पांच मोरां देऊं के। हाथे की। ए पांच मोरां होना री दे देऊं। तो वो कुण नी भेळो वे? बताओ, बताओ, मानखो डावाळ घर घर रो नाटड़ो आवे। कियो रे हालो, कोई कोई आपां ने किनी किनी तो उपजी। एड़ो काई सवाल राजा साहब। तो बू बूढ़ा ने ठाडा ने मोटियार ने मैं क्यों नी आवणा हरू हिया। मोरां ठका हेंग वो खड़कन आय। जितो कितो मानखो भेळो हियोड़ो बैठा। अड़ने वो बकरी लियोड़ो गेवाळियो जावे। एने बोई बैठ कियो आपां ही हुणा तो करी काई राजा साहब रे आज कचेड़ी जुड़ी है। केरा सवाल पूछे। आपां ही देखां। तो राजा साहब ऊभा एन कियो रे के इने दुनिया रे मायने प्रकार केरो है के? प्रकाश केरो है? तो वो एक ऊभो है, कोई तो कियो पहला बोलिया, कोई कियो काच रो वे, कोई केरो केवे, कोई केरो केवे। एक ऊभो है कियो सूर्य भगवान रो प्रकाश है। के राजा साहब बोलिया के भाई इतनी प्रजा बैठा, बात सही है? के हेंग बस प्रजा की बात सही। सही जवाब दियो। के जावो रे भाई पांच मोरां लान। ओ जवाब सही दियो ने पांच मोरां दे दो। हमें वो दूजोड़ो सवाल भळे पूछूं के? तो कियो बोलो काई पूछो? तो कियो हेंगूं बड़ी सेवा किनी? तो कियो हेंगूं बड़ी सेवा है संत महात्मा री। इनूं सेवा कोई है को? एक जणो ऊभो है, कियो संत महात्मा री सेवा है। संत महात्मा जेड़ी सेवा तो नगरी में है को। कोनी। तो राजा साहब बोले, भाई इतनी प्रजा बोले, हाची बात है के झूठी? झूठी। बोलो भाई प्रजा। हाँ। हगळे हाथ ऊंचा के कर। हाची है। एन कियो राजन सही बात है। है के सही बात है। हाँ। हमें कियो तीजोड़ो सवाल पूछूं, पूछो। पांच मोहरां बिनी दे दीबू। हाँ सा। कियो तीजोड़ो सवाल पूछूं, भळे जवाब देजो। तो कियो बोलो राजा। हाँ। तीजोड़ो देवां, जवाब देवां क्यों कोनी? देवां। जण कियो रे हेंगो बळ किन्नो? बळ किन्ना है? बळ बूता माथे कुण जीवे के? ओहो। तो बू बे हेंग मन रे मायने होचियो करियो न के एक ऊबो हुयो। ऊबो हुयो। कियो भाई बळ किन्नो वे, आपरे भायां रो बळ वे के। ओहो, भायां जितो बळ। भायां जेड़ी भीड़ कठे है को। कोनी है। है के भायां रो बळ वे। कोई लड़ाई झगड़ो करे जण काई केवां के भाई मारा भाई इतना हाँ के। हाँ, पांच भाई हाँ। पांच भाई हाँ, हात हाँ। हाँ सा। जको भायां रो बळ बतो की है को। कोनी। एक ऊबो है बो के दियो। तो कियो रे प्रजा बात सही है? हाँ, के भाई हाँ, हाची बात है। हाँ, बस, हाची बात है। भाइयों बती बात काई। कोनी। एवे। हाँ सा। हमें बू बे तीनों सवाल दे दिया। एन पांच मोहरां बिनी दे दी। दे दी 15 मोहरां। 15 मोहरां दे दी। गोना रो गेवाळियो बू भी रेवे। रेवे है। के हाले बूंटी बकरी। ओहो। एने राजा री बातां सब तीनों ही झूठी। ओ वाह। हाल बूंटी अपारे घरे ने ए तो बातां हगळी झूठी है के। झूठी है। आई लूटी बकरी ने ए बातां झूठी है, राजा री एक ही हाची है कोनी। कोनी। के राजा भळे देखियो लारे। कियो अठे भळे कुण बोले हो? तो प्रजा बोली बू बे तीन मोहरां लेड़ा ने पांच-पांच मोहरां लेड़ा ने तीन जणा बोलिया। हाँ। कियो राजा साहब, इनने काई चक्कर में आवो? हाँ, वो तो गेवाळियो। वो तो है बकरियां रो गेवाळियो। हो, हो। एन सही सवाल दिया है ने, तो बकरियां रो गेवाळियो गेलो। के चाल बूंटी बकरी ने सब तीनों बातां प्रजा री हेंगां री झूठी के। हैं के चाल बूंटी ने सब झूठी बातां है। हाँ, हाँ। तो कियो राजा साहब, कियो डब भाई, झूठी है जो थू ई जवाब बताई दे। हाँ, थू ई कह दे। तो कियो राजन, आप मोटा राजवी, हाँ, हो। प्रजा पाळनिया। हाँ, मैं थारी ओड़ कटी करा। परे दुख काटणिया। अच्छा। एन थाने सब बात रो नॉलेज है, थे पण मने काई पूछो? पूछो। के नी, नी भाई, थू जवाब दे। दे। तो के जे जवाब मैं पूछूं, पूछूं। एन थाने देऊं, हाँ, हो। तो तीनां कन आली मोहरां मैं लेऊंला। लेऊंला, वाह। इन गेवाळे री आई बे कियो न झूठो है। हाँ। जण कियो तीनां कन आली मोहरां मैं लेऊंला। तो कियो तीनों मोहरां है, थारे कने 15। हाँ। तीनां कन दिराऊं थने मोहरां। मोहरां। पांच बधाई री भळे दे। दे बत्ती। बत्ती पण तू सवाल बता मने। हाँ। बताओ जी की बात। कर। मारे तो नित रोज माथा में कीड़ो घुस्योड़ो है के। हाँ। है के रोज ना नित रोज मैं तो करूँ के बातां की करे, बातां की करे। हाँ। तो कियो राजा साहब, मैं बताऊं हेठे बैठो। बैठो, बैठो। तो हेंग सब जनता बैठ गई है। बू बो गेवाळियो ऊबो रे, हाथ जोड़। हाँ, सा। एने कियो के आ तो थाने ही ठा है राजा, सूर्य भगवान री तो हुई है, है। प्रकाश। हाँ, सा। हेंग दुनिया ने ठा है। हाँ। इन बात रो थे काई पूछियो। पूछियो। हाँ। आपां ने हेंगां ने ठा है नगरी नी। हाँ। जित्ती कित्ती छोटा मोटा टाबरां सबां ने ठा है। हाँ, सा। पण हेंगो प्रकाश किनो होवे? हिया रो। हिया रो, हाँ, सा। है के हिया में प्रकाश वे नी, जण हेंग बातां वे नी, सब बातां झूठी है। सूरदास जी रे हिया रे मायने प्रकाश हो, जण आज ताई आपां गीतां में गावां। है ना, बू हगळी प्रजा कियो, वा रे गेवाळिया, वा रे गेवाळिया। राजा साहब कियो, थारा मात पिता ने धिन ने, वास्तव में ओ जवाब सही। तो कियो दूजोड़ो जवाब दे भाई। दूजोड़ो जवाब ही दे के संत महात्मा री सेवा। तो बू राजा साहब केवे के भाई हम दूजोड़ो सवाल ही दे। तो कियो दूजोड़ो सवाल देऊं जणा थे को संत महात्मा री सेवा है। तो संत महात्मा री सेवा किकर हुई? थे को भाई हगळा हेंग प्रजा कह दियो कि हाँ संत महात्मा री सेवा बड़ी है। सेवा किनी है? मायत बाप री सेवा बड़ी। बाण जेड़ी तो सेवा है कोई। पहला मायत बाप है, मायत बाप आपां ने जन्म दियो जणा पछे आपां गुरु महाराज री सेवा करां। नी जण किकर बिना जन्मे ही सेवा कर देता। एन राजा साहब कियो बात सही है। वास्तर मात बात सही। आपां मेल बणावां। एने पगो तो एज ऊपर चढ़ां। न्या किकर? तो राजा साहब कियो रे वास्तर में बात सही। वा रे गेवाळिया, वा रे गेवाळिया, थारा मात पिता धिन ने। थने कोई रात दिन थारा माँ बाप अकलिस दीवी? कियो के राजा साहब, पहल पोत मायत बाप जन्म देवे। आप आलम हुए, आपां ने हुकम में हाणे संसार बतावे। एन पछे आपां बड़ा हेवा, पछे संत महात्मा निवतां सेवा। तो आपां री बलियारी है। ने पहले ही किकर सेवा हुई भाई संत महात्मा री? एन बू बे हगला ही मुंडा देखे, वो उन्नो देखे, वो उन्नो देखे। एन बे पाड़े बैठ बैठा धूजे रे राम जी, आपां झूठे ही मोरा लेन बैठे। बैठ गन, ओ तो इनमें इतो ज्ञान है। जण कियो तीजो सवाल दे भाई। फिर जण कियो तीजो सवाल देऊं। जण राजा साहब थे काई को, किन बळ बित्ता माथे जिए, किन बळ काम नी वे। हमें म्हारा हात भाई है, पण छह भाई तो घरे। एन मैं हातवो गियो बकरी लेवण ने, म्हारी बकरी चोर लेगा। तो म्हारी बकरी ने उठे ले जा, एन कान बाढ़ दिया। उल्टी कर दी तो चार चोर म्हारे हामी फिरिया। जण चार चोरां ने काई कियो, नेड़ा आएगा नी तो थारी चटनी कर दूला। जण मने तो बुढ़ चार चोर मारे, छह भाई म्हारे कठे काम। तो म्हारे काई काम आवे? आपरो बळ तो आपरे माथे ज, आपरो बळ तो आपरे ज काम आई। हाँ। म्हामें बळ है जण मैं बकरी लेन आईगो। एने म्हामें बळ नी है तो बकरी आवती को। ये तो डरन पाछो आ जातो। हाँ। जण हातू भाई मने बुट मारता न कठे काम। तो कियो वास्ता माई बात। सही है, तीनों बात। तीनों बात सही बताई। राजा साहब रो काळजो ठंडो है। कियो रे वास्तव उत्तर दियो तो लड़को। बू बां तीनां कनूं मोरा ले, एन बिन लड़का ने झिलाई। पांच भळे दी बिन ईमान री। 20 मोर हैगी। बकरी लियोड़ो, एन घरे जावे ने वाह वाह हे। नगरी में। नगरी में वाह वाह हुयो न पंच पंचायती मोटलो भाई करे नी। बुन्नू ही पंच पंचायती हुदरी को। एन ओ लड़को जको आपरे हेंग हुदारन आय। राजा रो हेंग दिल मांयलो कचरो बारे काढ़। हमें बू 20 मोरा लेड़न हाको हुयो रे, थारे बेटो 20 मोरा जीतन आयगो, थारो बेटो 20 मोरा जीतन आयगो। एन बकरी ने पाछी लेन आय। छेऊ भाई मन में होच्यो रे, कोई चोरी करी, चकारी करी, बात काई है? आपां ने मार दे नो राजा री किकर लायो के? आवे जको बतो बतो दोरड़ो मानखो आवे। के राजा साहब 20 मोरा दी। राजा साहब दी कोनी, ओरिया बळ तो चोरी करे। तो वो पंच करे नी, पंच पंचायती वो हामी दौड़ियो। ए भाई, थू घणो ही म्हारे छोटो है। म्हारे वास्ते आज तू मोटो है। तू बता बेटा, तू चोरी करी, चकारी करी, काई करी? कियो भाई साहब, चोरी करी न कोई चकारी करी। एन मैं तो राजा साहब रो अधर न्याव। तीन बातां रो। तो कियो हगली मान बात बताई। जण कियो रे भला भगवान, आपां पंच पंचायती करां नी, जको आपां में तो ज्ञान है को। एने राजा साहब री पंचायती हुदारन आय। तो कियो भाई हम बकरियां बेच दे, ए थू तो म्हारे हाथे पंच पंचायती करणो हरू है। तो कियो नी नी भाई, थाणी पंचायती थे करो, थे ही हंबो, मैं म्हारे बकरियां गोना चराऊं, जिनो काम हंबाळो ज्यूं काम बेवण दो। तो वो वास्ता रे मायने वे छेऊ भाई बिने पूछन बात करता। एने छेऊ हातू इता रिलमिल रेवता, नी पूछनी है। एने बू रिलमिल रेवे जण थाने ठा ई जे लिछमी आवे। संपत्ति आवे जठे लिछमी आवे, होबा बधे, गांव में होबा बधे। तो वो लड़को हेंगा ने वाह वाह कराय। भायां ने तो बू हगला रिलमिल रिया, खाया पिया ठाट करिया। एन बकरी नी पाछो गुण आपरी कार लेन आय। इतो ज्ञान बिन माई जणा। ने बिन बात बकरी गियोड़ी जी। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।